जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के हो गए हे टाइम, गुड मॉर्निंग। अउ एक कोती देखो, बड़े पापा हे, काम म जही शायद तक से। हाँ, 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 पतरी बनाबो हमन। पतरी बना? हाँ, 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 डुमरिया में पतरी। अच्छा, डुमरिया हमर प्लाट आगे ना, तेमा पचरी बनाही गा, पतरी नहीं बनाए। हाँ, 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 हाँ। तेकर सेती तो अभी हम जात हन, उठ गए हन ना, अभी जस्ट उठे हन, 8 बजत हे। अउ देखो, आज मैं फर्स्ट टाइम ट्राइपॉड में व्लॉगिंग करत हूँ। ट्राइपॉड आ गिस हे, मेला में खरीदे रहे हन, ऐसे ऑनलाइन वाला नो हरे। तो देखथों कैसे बनाथे व्लॉग करके। तो चल, हाँ, तो बेइज्जती काबर करत हस तारी? हाँ, ए देखो, बहुत दिन बाद मिलों बंटी से। ओहू मा प्याज कोड़त हे भाई। चलो, आप मन ला दिखात में, हाँ, बंटी प्याज कोड़त तेला। तो अपन के फूल भी फूल गए हे संगवारी हो, ओ कोती भी दिखा दो, अच्छा अच्छा फूले हे, एकदम क्लीन। दू नंबर फूल देखा जगह थे संगवारी मन ला। ए देखो, दिखत हे, मोइच ला नहीं दिखत संगवारी हो, धूप हवे ता। आओ की बे, आओ की बे। ए देखो, ए प्लांट का दी संगवारी हो, कोड़ा। अउ एक कोती हद छेना हे, थेपा थपा हे, कितना छेना थपा हे। अउ एक कोती में बन चुके हे। एमन हा करत हवय, कोड़ा देवत हवय प्याज म, अउ थोड़ थोड़ रोपा भाजी निकले हे, लेकिन हमर रांधन नहीं हे ला। तो चलो, चलथन। रायपुर सिखर ना रे, बनत हे, बनत हे। तो बड़े जनी नहीं करंगी ते, छोटे में अच्छा बनथे ना। तो अभी संगवारी हो, मैं आगे हवा कहाँ, बहुत दिन बाद व्लॉगिंग स्टार्ट करे हव, काबर कि मोर तबीयत खराब रहिस संगवारी हो एक हफ्ता से, तो मैं ना कोई व्लॉग शूट नहीं कर रहे हव, अउ अभी करत हव मैं हा। तो एक चूल्हा में बन गई, भात भुंजाथे अउ चूल्हा में खाना पीना होही। तो मैं तो अभी सो के उठे जस्ट, तो खाना पीना नहीं खाऊँ मैं हा। मुँह आगे हो क्या है, ब्रश नहीं करे हव अभी, तो कुछ टाइम बाद हमन ब्रश करबो। अभी तो मैं हा ब्लाउज काटहूँ संगवारी हो, तो चलो आप मन हा बने रहो कंटिन्यू वीडियो में, मिलथो थोड़ा देर बाद। देख, देख, मोर चप्पल ला लेके गिरिस नहीं हा। ले चल भैया। हाँ, उधर में ले, मोर चप्पल ले। तेला निकाल ना, मोर चप्पल पहिन के चल रही संगवारी हो, गवा दे रहे कहत हे। देख, देख। ए, मैं बोल खा जहाँ नहीं किसी। जा, जात हवा। झोर नहीं बनाही दे, नहीं, ऊपर से साग ले, ऊपर झोर नहीं बनाही। रोटी खा थोड़ा झोर मत। ता चलो संगवारी हो, चलथन। एती अच्छा आथे जी। हमन हा दे जगह जात हन, बोइर खाय थोड़कन। संझा कन बेरा हो गए हे, ता अभी ना कैसे अजीब दिखथों यार मैं हा। पीछे से धूप आत ना, तेकर से खराब दिखत हूँ। ये टूरी मन खड़े हे, मोला अगोरत हे। अरे जात हन संगवारी हो हमन हा। इमा के मिर्ची हरे, मिर्ची हे। कोन मा के हे? ए दीदी, हमन पहली आन रहे, अत्ती बड़े बड़े फैली मा बोइर हा भास कटिया रख के लगा, लेकिन ओता ही हो छे, एक ठो कोई फल देखो संगवारी हो। ए, हल्का का दिखत होही। चा। एको ठो गिरिस हे। एको ठो नहीं गिरा था, वो हालोरा होशियार। बाहुबली, इसलिए तुम तुम्हारा बहुत मीठा हे एकदम। एक ठो खाए हूँ। देखी हाल मीठा नहीं। हेलो ना रे। ऐसे कर गुटला, ऐसे फेंक दे। अति धूप हाथ में चरचरात हे। संझा हो गई। वन, टू। ये तो लगा दे। देख, चार पांच ठो तो गिरिस, गिरिस। गिरिस रे। गिरिस, गिरिस, गिरिस यार। तू जा ना बे। ए वाले में से पाँच छह ठो बोइर के जगह रहेला, लेकिन ना, ए वाला बोइर मोके अच्छा लगथे, धूप आथे संगवारी हो, गर्मी दिन आगे ना, गैस का सूरत है। हलो रे, चार पांच ठो गिरिस हे संगवारी हो, तेनो बिन के बोर डारे। नहीं देवा। ये देखो संगवारी। कथी? एको ठन नहीं गिरिस। दू ठो पावे। सुंदर सुंदर हे संगवारी हो, बोझा एकदम मस्त, मीठा मीठा। रुक, रुक। कस कस जल्दी से हलो ना रे। हाँ, बस, बस, बिने दे, बिने दे। अरे अंजलि, मोरो बिन ना रे। अंजलि रे, मोरो बिन। कैसे कर तुम लड़ाई होत हरे? ओ बिन डारेन बोइर। अब एक कुछ दिखात हव, मतलब टुरा मन क्रिकेट खेलत हवे। बंटी अउ ओकर संगवारी मन ह। बिकट मीठी हे जब बोइर हा। मतलब रहे भी ना पाँच छह पेड़ हे, लेकिन ना संगवारी हो, हमन ना, ये जो आमन रे, हलरहिन हुआ। मस्त फरे हे संगवारी हो, बोइर हो। अउ सुखा भी गे, लेकिन ना, जेकर बोइर हरे ना, तेन देखी त हमर बिक्कट गारी दिही, हमन मंझनिया के नान तब भी। ओ मोर ब्लॉग देखथे का रे? ओ देखो कितना सुंदर सुंदर बोइर फरे संगवारी हो, एकदम लाल लाल। कतका कन बोइर पेड़ हे? संगवारी हो, बोइर खा के आए के बाद किंदर बुल के मैं हा आगे घर। हाथ में रखे हो कपड़ा, घुमाई ठीक लाग संगवारी हो। गर्मी के दिन में ना एकदम, आज बहुत दिन बाद वैसे बाल में तेल भी लगाए हैं, थोड़ा चट्टू चट्टू दिखा चेहरा। बाल में तेल लगाथा त इसने काकर मुंह चट्टू चट्टू दिखथे, कमेंट में बताओ, हैं? कई झन मन के नहीं दिखे, कई झन मन के दिखथे। यो, भूरी अकेला अकेला लुका के माई की खात हे रे। अउ खतम होगे, जल्दी जल्दी मैं आए ना, हाँ, जल्दी जल्दी खा दिस ना दई वो। मैं जात रहे हवा। देख, मैं ओ मेर बोल देगी तो जल्दी जल्दी खा ली ची भूरी दई ना दई। काय साग बनाबे दई? करेला धरबे? हाँ, एक कोती हेवय। मिर्चा नून तैयार, एकदम चटपटा, तेजी से मस्त। लालाच आथे मोर मुंह में, देखो। नहीं, जल्दी पीस ना ता। संगवारी हो, हमर घर कति के दे मिर्चा मन ह फरे फरे हवय। दाई मन पलात के हा। देख, टेटेरहा मिर्चा रे। ए दे, सुंदर सुंदर। बढ़िया मिर्चा रे जी। लेकिन ना संगवारी हो, देखो फुतका फुतका हेवय, काबर बतावा, पूरा रोडे तीर के घर हे ना, त एकदम फुतका फुतका हो जाथे, काय करबे। दाई अंगना म बनाथे खाना, त देला रूंध देथे। हाँ, अच्छा दिखत हे, सुंदर दिखत मैगी हा। एकदम स्पाइसी, एकदम टेस्टी दाई। अच्छा लागत हो? हाँ, ये हरा कलर के पास्ता हे संगवारी। ऊपर ले भूरी हा। इला ना संगवारी हो गेंगरवा कहत रहिस, लेकिन आज खात रहिस होही हा। ना? खा लेथों। गेंगरवा क्या? कहा तो ना? गेंगरवा हे कहिके हे। कहा हे संगवारी हो? चलो खा लेथों, थोकन बचे हे। एक ठा संतरा कलर के भी पाए हे दे। बोल खाए ला नहीं। सब्जी भाजी निमराजी कहथे। मैक्सी बिगाड़ के तोर? मैक्सी नहीं कहे, वो मिक्सी कथे। हाँ। एकदम हरियर हरियर दिखत दे हा, सीधा तोर। धनिया के, हाँ, कथन की दाल। ए दे ब्लॉग शूट करत हँव। करेला पौला। मसाला पीसा था। कोला कति लाबे रे, कोला कति ले। कोला कति लाबे रे, टूरी पैकारो धाके। ना। खा डारे नो। अभी चल मैगी बनात रहा कहत हे, खा डारे। हाँ। वो धुर्रा देखी तो भागत हे। आई? धुर्रा ही भागत हे, टूरी मन ह दुनो दुनो। एकदम छोट हे ना रे तो लोढ़वा। हाँ। अरे, पानी काबर डाल दे जो? धनिया धो के डाले ना। अच्छा, धनिया धो के डाले। सही हो। हाँ, अति खुशबू आत एकदम हरी, मस्त मस्त एकदम तिक्खा तिक्खा खुशबू आत। अदर कचर थोड़े, भले हाथ गोड़ अदर कचर, खाना पीना अदर कचर नहीं है। का साग बनाबे कहत हव? मैं मटर बनाहूँ। टमाटर मटर। टमाटर मटर। एक ठा आलू डाल सकत हव। चल, जात हूँ खाना पीना, हाँ, बना, हाँ, जात हूँ, दुको यतला कर, हाँ, झाड़ू। अगर कतको बेर म खाना। छुनछुना गे, छुनछुना गे। इसने सुंदर सुंदर दिखथे त अच्छा लागथे ना, सुंदर सुंदर आगी बरत हे। तो देखो, बनत हे अभी मोर मटर और आलू और भांटा बनात हे मैं। हाँ, हमन तीने झन हन संगवारी हो, मैं, मोर दोनों भाई और मैं, मतलब तीन झन करके। तो संगवारी हो, इसे खाना पीना बनाए में ना, अभी गर्मी के दिन आ गे ना, बहुत गर्मी लगथे संगवारी हो, तो थोड़ा जल्दी बना लूँ। मतलब आज अभी 6 बजे थे, तो थोड़ा जल्दी बना के थोड़ा बाहर से टहलबे तो थोड़ा अच्छा लगथे, है ना। तो कैसे कि मैं आज जल्दी बनात हूँ सब्जी ला, फिर बन जाही तो खाबो पीबो संगवारी हो। तो चलो मिलते थोड़ा देर बाद, बने रहा वीडियो में। संगवारी हो, सब्जी भी बनत हे अभी। तो आज के वीडियो ल एतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, चैनल नवा हो तो सब्सक्राइब करबो। मिलबो आप मन नेक्स्ट व्लॉग में।